अगर आप चाहते हैं कि लड़की पहले हाथ में पकड़े उसके बाद मुंह में ले तो आप सिर्फ और सिर्फ गोलगप्पा बेचिए। सारा जीवन आदमी खाली यह सोचेला कि दू चार गो लोग का कही, आ उहे दू चार गो लोग लास्ट में राम नाम सत्य है कहेला, आ क्रिया के दिने तनी कहेला ए बाबू ए तनी गरमकी में से पूड़ी लिया वो। जरा प्रकृति का विडंबना तो देखिए साहब, जो लोग दिन भर बैंकों में पैसा गिन रहे हैं वो भी चंद पैसों के लिए ही पैसा गिन रहे हैं। हमारी चिंता है, आपकी चिंता है कि हम कहीं भूखे ना रह जाएं। होटल वाला दिन भर लोगों को इसलिए खाना खिला रहा है ताकि हम और हमारे बच्चे कहीं भूखे ना रह जाएं। अच्छा, दारू पिए वाला आदमी कितना ईमानदार होला। भर पेट दारू पियला के बाद जब उल्टी करेला तब पूरा बोतल के दोष ना देखे आ कहेला कि साला लास्ट वाला काम जो हुआ दलसा ई पैक ना लिहल चाहत रहा। वैज्ञानिक आ इंजीनियर लोग मंगल ग्रह पर जाके आ खोज करता लो कि मंगल ग्रह पर आदमी जी पाई कि ना, जीवन बा कि ना। आ हमनी के यहाँ शादी ब्याह भइला के बाद धरतीये पर जियल मुश्किल भइल बा। कितना दिन ट्राई कइला के बाद आज एगो बकरी बोका से आई लव यू बोलसिया, तो बोका निराश होके कहता कि अब का आई लव यू बोलले बाड़ू, अब तो होली नियर आ गइल बा, अब रहबे ना करी जीव तो के खाई घीव। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हग के गुजर जा। साला गलती हो जाता। उ नदी के तीर चंदा सितारा अब तोहरा भावेला कि ना। उ नदी के तीर चंदा सितारा अब तोहरा भावेला कि ना। जब बहेला पुरवा बेयार तब तन में आग लगावेला कि ना। हम तो यहाँ घुट घुट के मरतानी, बाकी बताओ कि तोहरा हमार याद आवेला कि ना।